तोर पाँव म कांटा गड़ जाही, अड़बड़ तोला वो पिरोही, तैं धीरे धीरे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में हम सीखबो कि छत्तीसगढ़ी मूवी बनिहार के गाना ला अपन जियो मोबाइल में कॉलर ट्यून कैसे सेट कर सकथन। तो संगवारी हो, चलो चलथन वीडियो के तरफ, और ये वीडियो ला पूरा एकदम ध्यान से देखत रहो। तो सबसे पहले आप मन ला जाना है मैसेज वाले ऐप में। मैसेज वाला ऐप में जाए के बाद सीधा आप मन ला क्रिएट कर देना है नया एसएमएस। तो नया एसएमएस क्रिएट करे बर मैं पेन का आइकन ला दबा देता हूँ। ओकर बाद यहाँ कंपोज में करे के बाद यहाँ आप मन ला नंबर के जगह में लिखना है 56789। मैं 56789 लिख देहूँ नंबर के जगह में, और मैसेज में टाइप करना है मूवी, MOVIE space BANIHAR, बनिहार। ओकर बाद सेंड कर देना है संगवारी हो। तो सबसे पहले मैं सेंड कर देता हूँ। देखो, मैसेज सेंड हो गए, ओकर बाद रिप्लाई भी आ गए कि छः ठन गाना के रिप्लाई आए है, जेन ला हमन अपन मोबाइल में कॉलर ट्यून सेट कर सकथन। तो मैं हाँ, जैसे पहला नंबर के गाना सेट करना है तो 1 दबा सकथन, दूसरा सेट करना है 2। वैसे टाइप से मैं चौथा नंबर के गाना सेट करके दिखा देता हूँ आप मन ला। चौथा है मोर मैना मजूर, तो यहाँ लिख देता हूँ मैं 4 और दबा देता हूँ सेंड के बटन ला। तो ये सेंड के बटन ला दबा देहूँ, मैसेज सेंड हो गए है। ओकर बाद "You have selected मोर मैना मजूर as your Jio tune. Please reply to this SMS with the option number of your choice to set this tune for all callers." तो संगवारी हो, ऑल कॉलर के लिए सेट करे बर बोलत हे, तो यहाँ 1 दबाओ ऑल कॉलर्स के लिए और सेंड बटन ला दबा दो। सेंड बटन ला दबा दो, फिर मैसेज सेंड हो गए। अब तो संगवारी हो, देखो, तुरंत एक अउ मैसेज आ गए। मैसेज ला देख लेथन, एमे का बोलत हे। तो देखो संगवारी हो, यहाँ आप मन लिखना है Y और सेंड करना है। एमे बोलत हे, "Dear customer, you have requested to activation of Jio Tune service. To confirm, please reply Y to this message within 30 minute." 30 minute के अंतर्गत Y लिख के भेजना है, यानी Y के मतलब है यस। तो Y लिख देता हूँ। ये वाला नंबर से आया है, ऊपर वाला जो दिखत हे 51 करके, वो नंबर से आया है मैसेज। तो ये नंबर से आप मन ला मैसेज नहीं आही, तो ये नंबर ला आप नोट कर लू और यही नंबर में Y लिख के भेज दो। तो Y लिख देता हूँ और सेंड कर देता हूँ। देखो संगवारी हो, मैसेज सेंड हो चुके हैं। अब कंफर्मेशन मैसेज जो है हमारे पास आही। तो देखो संगवारी हो, मैसेज के रिप्लाई आ गए हैं। ये हो सकथे कंफर्मेशन मैसेज ही होही। देखथन बैक करके, ये मैसेज कौन से हरे। तो यहाँ आ गए हैं कंफर्मेशन मैसेज। एमे लिखा है, "Dear customer, as per your request, your Jio tune song has been changed for your Jio number." तो जियो के नंबर ला मैं यहाँ हाइड कर देता हूँ, मतलब ब्लर कर देता हूँ आप। तो देखो, सेट हो चुके हैं सक्सेसफुली तरीका से। तो जय जोहार संगवारी हो, मया बनाए रखो। और वैसने वीडियो देखे बर ये चैनल ला तुरंत सब्सक्राइब कर दो। और पसंद होइस होही वीडियो ह तो लाइक कर दो और कमेंट करके बताओ कि वीडियो कैसे लगिस। बाय बाय।